क्यां तै? दीदे फूट रहे हैं के? तू गचड़ गचड़ धरी पका, तड़के पहले सांभर जा तू। जब तो बढ़िया खुल जाए तेरी, चार भांडे ठा ल्याई, चार भीतर छोड़ आई। दो चार नौकर छोड़ रखे तेरे बाप ने, आगे पीछे तेरे भांडे चुगदे हांडेंगे वे। चलो, इसी कोई बात कोनी, मैं लेके आऊँ और बर्तन भी। सारे काम में कणताई बरतै तू, सारे कामां में। असल बात तो या है ना, हर काम रो के करे सै। बारी काढण की कह दो तो कूणा में कूड़ा पाओगा, बर्तन धोण की कह दो तो रसोई में बर्तन छोड़ आओगी। क्यां तै भाई, हैं? तो के चाहवै तू? मैं मशीन कोन्या जो सारे काम एक बार में कर दूंगी। तेरी जगह एक 5000 में नौकरानी धरूं ना, सारा तो करा राजी होगा काम, और काम में हो बरकत। हाँ, तो मैं नौकरानी तै कम कोनी ला राखी थमने। दुगनी भारी पड़ै तू तो म्हारै। ये हो गया क्या? तीन टाइम तेरा खाण नै दो, पहरण नै दो, ओढ़ण नै दो, घर तै तो किमे आता ही कोन्या। मैंने कोई इतना ऊपरा ना थूका है। थूक तो तेरे मुंह पे दूं मेरा, जी तो ऐसा करे है। और कर भी के सकै है? डटे रही हूँ मैं। तू चुप हो जा ना। जबान मत चलावे। क्यां तै, मैं भी इस घर की बहू जिस ढाल तू है। अरे देख, इस नाली में बाय दूं। तू चुपचाप बैठ के धो ले। कदे खोई फिरती हो। तू सारी हाण मन्ने क्यों कहा करे? तो धो लेगी या। माँ, इन्हें समझा ले, मेरे स्यामी ना बोले। बतेरी हो रही है इसकी। बड्डी मैं हूँ, तू कोन्या। औकात ना तेरी बड्डी आली। आगी बात समझ में? तू चुप रह, हलीमी की चुप, धो ले कासण, चल। दो टूक मिले, रहण ने घर मिले है, ओढ़ण पहरण ने कपड़ा, भगवान का शुक्रिया अदा कर, फ्री मिला सब किमे। रंडी रंडी बहन है। सारी आज गा देगी के, डट जा, डट जा। हद सै माँ, रे म्हारी बिल्ली हमने ही म्याऊं, हैं? कमा कमा के तन पर धन खर्चा हमें, अरे हमने उल्टे बोल रही है तो। अरे एक नै तो हलीमी खींचणी पड़े, तू खींच ले, बड्डे घर की सै तू, टिक जा, इतना क्यों तू स्ट्रेस लिया करे, क्यों टेंशन देवे किसी के, और तू क्यों खुद लेवे? माँ, सारी समझू हूँ, किस बड़ समझाओ है तू मने? जिस दिन मैं स्ट्रेस लेण पाई ना, सारा खानदान ने बाहर मारूंगी फेंक के, हांडियो हाथ में कटोरा लेके फिर। टिक जा, टिक जा। मैं ही टिक जा के? गाम ने क्यों तमाशा दिखाओ? गाम भी सुनेगा ठीक सै, और राम भी सुनेगा। नहीं तो मेरे कह, इसने कह दे, सीधी सीधी काम कर ले। कह दूंगी। हाँ, माणस समझ। और तू करके जा काम। मैं न्यू कहूँ, तू चुप नहीं रहोगी? जा, जा, जा। डट जा, आइए तू, नकदी गिणवाण मेरे पे। तू पागल है के? हैं? तू किस गेला पंगा लेण लाग रही है? तन्ने न्यू समझ में आती? अरे अपना और उसका देख जाथर, ठीक है? वो बड्डे घर की बेटी सै और तू कासण धो ले चुपचाप बैठ कर ना, कुछ ना होता बेटा, धो ले। क्या करे ना, एक चुप सोया ना। ठीक सै माँ, मन्ने कहोगी तू भी, रासर की बात ना करिए कदे भी, इतनी तो बात कर अपनी बहुआं में। या रासर की बात है जो तन्ने मैं चुप करण लाग रही हूँ, ठीक है? ना तो उसने बेरा उठ मटिल्ला ठा देगी सारे घर का। कर ले। दांत के काढे है, डाक मार जा नीचे, तेरा हो जा खात्मा। दिमाग खराब हो रहा है के? किमे बात भी हुई है? बात तो नीचे हो है सारी। तेरी घर में 1 रुपये की इज्जत कोन्या, कदे चौड़ा हो रहा हो तू। अर तेरे गेल दुर्गति तने मेरी करवा रखी है। मैं न्यू कहूँ, बात की जलेबी ना बना, बात सीधी बता दे के है। बात सीधी सीधी या है, आज के पाछे खबरदार है, जिस ढूंढ में तने 1 रुपया भी खर्च दिया तो। खर्चा मैं ना करूंगा तो कौन करेगा? और कमाणिया है कौन इस घर में? हाँ, हाँ, तो कमा कमा के तू अपने हाड काले करी जा, हैं? ये बर्तन ठा ठा घरां बैठी, ऊपर तो मन्ने उल्टी बोले है, सीधी न्यू कहा, बोला काम कर ले, मैं नौकर ना हूँ तेरी। भाभी ने कही बात ये? और? उसकी भी जुबान लिकड़ रही है। भली ना तेरी भाभी, वो तो सारी बात मैं तेरे आगे बताती कोन्या, सारा दिन खसिए पाड़े मेरे गेले। इन टाइम तो सारे टूक मिले इस घर में, सारा खर्चा करूँ हूँ, तब यो हाल है। तेरी माँ भी मन्ने न्यू कहवे, अब तू हलीमी ना खींच सकती के, के हो गया, बड्डे घरां की है तो। अरे तेरा ढूंढ भर दिया था सब किमे ला के, उस दिन तो ना बोली तू, उस दिन तो मेरे बाप आगे न्यू कहती, झोली पसारू हूँ, छोरी घाल दो, रानी बना कर रखूंगी, क्याहे की तो कमी नहीं होवेगी। बात माँ तै कोनी करूँ, बाबू तै करूंगा, रपिये चाहिए तब तक कपी लिया जा इनका। के बात है, ये भी रुपये लिए हैं के? रपिये लिए हैं, पूरे 2 लाख रुपए कढवाए हैं कुलदीप की शॉपिंग खातर। अच्छा, 2 लाख रुपए इनती पूछ दिए, और मेरे तै बताना भी जरूरी ना समझा तुमने। अरे मैंने न्यू सोची ब्याह काम सै, कढवा ल्यूं, काम में आवेंगे ब्याह में। आगे ना काम है, कल 2 लाख रुपए मिल गए जब तो आंख बदल दी इनने आज। इन आगे कौन चाहिए फिर पैसा, वही ब्याह टिंगर ने। अरे ठीक सै, मैं बाबू तै बात कर लूंगा, और किमे कोनी। समझा ले, बात नहीं करूं। कती न्यू कहा कर ना, सुई में कप्यो देण ने, जब मेरे से बोलती दोबारा दिखी ना, अच्छी बात नहीं रहेगी। मैं तो देखने लाग रहा हूँ, इतना करे पाछे भी देख ले, इतनी कमाई इस घर में फूक दी। तो हमने ऐसे दे रखी है, हिसाब किताब कोना रखते जब तो। करड़ा काम हो रहा है इस घर में। आगी के तू? न्यू कहूँ था, एक कप चाय बना दे यार, सर में दर्द हो रहा है आज तो। चैन की सांस ना लेण दियो मने, 24 घंटे काम में जुड़ी रखो। मेरे के जी सै, मैं के थकू सूं, मशीन सूं है ना? के हो गया, न्यू क्यों बोलण लाग रही है? ठीक ठाक तो सै ना? बुखार बुखार तो नहीं हो रहा तेरा? गोली ना लागदी मेरे तो, मैं तो बाट देखूं कद सी मरूंगी, कद सी पांडा छुटेगा इस कलह तै मेरा। कलह तै? कुत्ते तै भी भुंडी हालत हो रही मेरी। अरे किसने के कह दी तेरे तै? तू इस तरह हो क्यों रही आज? कहंदे कद कोनी मेरे तै किमे, एक भी दिन इस घर में इसा नहीं गया जिस दिन मैंने सुख की सांस ली हो। सुख की सांस लेण नै और तू सास की ढाल ले सै। दाऊं तो खाण पीण लाग रही, दाऊं रहण लाग रही घर में। अर कोई किमे कहंदा हो तो सुणनी भी पड़ेगी दो बात। माँ बाप सै वे अपणे, कह भी दी तो इसी कोई बड़ी बात ना है। हाँ, या बात तो ना कती सही, सुणनी तो पड़ेगी। क्यों? क्योंकि तू काम ना करदा किमे, दूसरे के टुकड़े पर पड़न लाग रहा, मौका मिल रहा है लोगां ने बोलण का। लोगां ने के, कोई बाहर तै आके बोलै है तने? मारी यार शालू, मौका नहीं छोड़दी वा मेरे ती सुणाण का। बर्तन साफ करूँ थी और बर्तन ल्याके बगा के मारे हैं, इतनी भूंडी भूंडी कही है मेरे तै। तू काम का कोनी, ज्यां तो सुणनी पड़ रही है। स्याणी, सही बात तो या है, स्यामी होण में किमे फायदा कोनी। तो कद लग सुणूं मैं, कद लग बर्दाश्त करूं? कदे तो मेरी भी हद पार होगी। बात तेरी भी ठीक सै, कितने एक दिन सुणै अर कितने एक दिन सहवै, पर स्याणी करां के, तन्नै बेरा मेरी नौकरी छूट रही है, अर नौकरी भी इस ढाल छूट रही है, कति लाल पेन तै साइन तो हो रहे हैं। किते हाथ पंजे मार ले, के वा इसी मेरी है नौकरी एक, और कोई काम धंधा शुरू कर ले। कोई काम धंधा शुरू ही ना करया मन्नै। के ठाली बैठ के मैं राजी हूँ उस घर में? अरे एक रिश्वत ना लेण के ऊपर मेरी वा दुर्गति हो रही है जो खान कुत्ते खीर। तो इब तू नू बता दे ना, इब तो आपां दो जी सां, कल बालक भी होंगे, किकर पालांगे आपां? राह घाट घाल लूंगा मैं, टेंशन ना ले, नौकरी भी लाग जाएगी, सारे काम हो जाएंगे, पर एकदम हथेली पे सिर संभारी ना हो स्याणी। अरे जब तेरे बस की बात नहीं है तो मन्ने बता दे, मैं तो किमे खा पी के मर जाऊंगी। फिर? बस पैंडा छुटवाणा मन्ने तो इस कलह तै। फिर हो जाएगा सब किमे सही, मामे आ जाणा मर के, खा पी के मर जाएगी। अरे तेरे जा पाछे फिर मैं आड़े एकला हूँ, मर जाऊंगा, बात बराबर। फिर वो इन्हें कह दे दोनों कि मैं खा पी के मर जावां। तो तिल तिल का मरण तै तो बढ़िया है ना, एक बार में रांद कट जा। कोई दिन की बात और सै, मन्ने एक जगह बात चला राखी सै, नौकरी लाग गया पाछे फिर सूनी ढाल काम चाल जाएगा। वा भी किमे कोनी कहेगी, मन्ने बेरा सै, वा भी जी ना आई हांडी जा सारी हाण। ना, उसका तो घणा उपरान मुंह हो रहा है, वा ना थापदी ना किसे ने किमे, उस खातर तो रुपया ही सब किमे है। और कल नै उसके स्यामी होगी ना, फिर थम ए नू कहोगे एक लड़ाई करै है घर में। अरे स्याणी, आपां बड़े हैं इस घर के, ठीक सै, आपां ने यो घर संभालना है। बड़े हां तो के अपणा भीतर दिल कोन्या, आपां ने के दुख कोनी होंदा, तकलीफ कोनी होंदी? मन्ने भी दुख हो घणा है, जिब ये तने कहे हैं, 24 घंटे काम कर लगाई रखे है ना, जिब मन्ने भी घणा है दुख हो है, पर करूं के, मजबूर हूँ। आगा के सारा काम करूँ हूँ, किसे ने भी के काम का हाथ कोन लाण देंदी, और फिर भी देख के दुर्गति हो रही है। समझूं स्याणी तेरे दुखां ने भी, पर करूं के, उन बालकां ने जाके धमकाऊं कि माता कहूं? मेरे तो। ठीक सै, तू टेंशन ना लिया कर इतनी। अर कह भी दे तो अपणे एक कान तै सुणे अर एक तै काढे। हाँ, मेरे तो फर्क ही ना पड़ता ना। फर्क ना गेरा इन बातां तै। गांधी जी का बंदर कोनी बनना मन्ने, ठीक सै? सब किमे देखी जांगी, सुणी जांगी। तू बैठ, तेरी खातर मैं चाय बना के ल्याऊं, ठीक सै? अर वा भी अदरक वाली। अरे बैठ जा तू, किमे कोन कह। अरे खा ले, ये तेरी खातर घाल राखी सै या छानी, फिर डै डै करेगा। मैं नू कहूँ फूक दे इस काम धंधा ने बाबू। के बात होगी बेटा? मन्ने नू बता के चाल रहा है इस घर में, हैं? अरे भाई, मन्ने बता, तेरे ते किसे ने किमे कह दी के? किसे ने किमे कह दी? नू बता, इतना कमाऊं हूँ, फिर भी तोड़ा रह गया इस घर में। ना बेटा, आज तक कदे मन्ने तो कोई कमी लागी कोना। मेरे बेटे, तेरी दया ते सब क्यांहे की मौज सै। तन्ने कमी कोन लागती? नू बता दे, भाभी क्यां तै उल्टी बोलै है मेरे घरआली तै? उल्टी बोली? और? उल्टी क्यां खातर बोली भाई? मैं नू कहूँ बाबू, तन्ने सारा बात का बेरा है, बात ना घुमा तू। अरे तेरी माँ ने धमकाई कोन्या वा? माँ आप उनकी सह लेवै है। तेरी माँ उनकी सह लेने लग रही है। अरे उसकी हिम्मत क्यूकर होगी? अरे इस बहू की क्या गलती हो सके है? या बहू तो लक्ष्मी है हमारे घर की। अरे इसने धमका दे है। मन्ने बता ले, मैं जाके मैं के कान खींचूंगा, कड़ै है तेरी माँ? रहण दे न बाबू, क्यों खामखा एक्टिंग करे है? तू घर ने कोन रहंदा, तन्ने सारी बात का बेरा है। अरे बेटा, मन्ने कोन्या बेरा, मैं भी तेरे बरगा सूं, तू भी घर तै बाहर रह, मैं भी घर तै बाहर रहूं सूं। अर मन्ने बेरा होए, तो मैं तन्ने बेरा सै के हाल करूंगा तेरी माँ का। लेकिन डट जा, मन्ने फेटण दे, एक एक बात का हिसाब ले लूंगा मेरे बेटे, एक एक बात का। मन्ने ना बेरा बाबू, तन्ने बेरा था ना बेरा था, इब तो बेरा पाट गया होगा, इब तो संभाल ले इस घर ने। बेटा, मैं संभाल लूंगा, मैं कह दूंगा, बहू ने भी कह दूंगा और तेरी माँ ने भी समझा दूंगा और सुथरे हरफां में समझा दूंगा। अरे तू, अरे या बोड़िया, ये तो दोनों घर की मणि सो ना, थारे ती किमे कह दे, दोबारा उनकी हिम्मत नहीं पड़ेगी। और बोल तू। हमने खुद ना देखना चाहिए, इस घर के मिर्च मसाले तक म्हारे रुपया तक आवे हैं, फिर भी म्हारे ते उस तै क्यों कहे जाओ खामखा, इतना काम करा पूरे दिन लुगाई। अरे मन्ने बेरा है बेटा, थारे पैसा तै घर चाल रहा सै। अरे बेटा, उन्हें सोचनी चाहिए या बात। बता मैं कितना कहूँगा, जवान बालक ने कहती है ना। और जब बाबू इतनी दिक्कत है ना, तो लिकड़ भी जावां घर ते। अरे बेटा, ले किते बाहर। अब भाई तुम लिकड़ जाओगे तो इस घर में के रह जाएगा भाई? यो घर क्यूकर चालेगा? अरे बूढ़ा माणस सूं मैं, अर तेरी माँ के दवाइयां के खर्चे भाई, इस घर की रसोई का, मसाला का, नून का, मिर्च का, बेटा यो घर कति धरती में बैठ जाएगा। ठीक सै तो समझा ले माँ ने फिर। भाई मैं समझा लूंगा, तू 6 महीने आया कर बेटा, अर तू न्यू बता, तन्ने रोटी पाणी खाई किमे नहीं? मन्ने सब किमे खा राख्या है। अरे संदीप ने समझा दे, किमे कर ले काम धंधा, पूरे दिन घरां ने पड़्या रहे है। देख पसीना कितना आ रहा है। अब भाई, तू मन्ने ये बात फोन पे ही बता दे, तन्ने कपड़े लत्ते तार कर बेटा, कूलर चला कर तू बैठे क्यों ना कोहानी। तू रहण दे बाबू, ये रहण दे, ठीक सै, संभाल लिए काम। भाई, बता, छोरा छोह में आ गया। असल में वा रांड भी माने कोन्या ना। उस बहू की मेर क्या खातर कटावण लाग रही सै, 70 बार कह राखी सै, इस बिचली बोड़िया थोड़ा ध्यान राख्या कर। अरे दूध देवण आली गाय की तो लात भी ओट लिया करे सै। अर या तो इतने भले भरे पूरे खानदान तै आ री सै, सब क्यांए का खर्चा इसके घर तै चाल रहा सै। बता या बहू उसके घर ने चली गई ना तो लेणे के देणे पड़ जांगे। धर दे इसने, इतनी कमेरी कोन्या सै। एक बात बता, तू अर या बडली बहू मिलके इस बिचली बहू के क्यां तै पाछे पड़े रहा करो, तम चाहे के है तू? भर के भेज दिया के तू, हैं? अरे उसने कसर छोड़ दी थी के सुणाण में, जब तू और सुणाण लग गया? इसी भली ना है तू, आगी बात समझ में? किमे शरमा ले। वा बहू सारा तो काम करण लाग रही, सारा घर का खर्चा ठाण लाग रही, अर तू अर वा बहू मिलके के के ना कहती सुणाती उसने, शर्म आवे तमने? तू मेरे ऊपर ना दंगा ले, मन्ने कुछ भी ना कहा, बीच बचाव करके सारा मामला सुलटा दिया। तू क्यों इब खंगालण लाग रहा सब क्यांए नै? मैं कुछ कोन्या सुलटाया। एक बात सुन ले कान खोल के, जै इसने अपने घरां बता दी सै ना, खर्चा पाणी बंद करवा दिया है, तेरे ढीठ आ जाएंगी कितना ना, ये पल्ले वाली सारी बनारसी पहरेगी तो। डट जा तू, पहरण ओढ़ण में बात ना मारा कर, समझ में आई? अरे तो कितना आवे सै, सारा खर्चा वा ए तो पाड़न लाग री सै। और जब वा चाली गई अपने घर ने, फेर कितना ये कोई छर्रे चाटेगी तू? अरे उसते किसने के कही है? वाए मधु तो किमे किमे कहण लाग, तो मन्ने तो कर दिया था बीच बचाव, भेज भी दी थी वा, वा शांत भी हो गई थी, ठीक है? इब किमे ना किमे और बात हुई है, जब वा दंगा लगी फेर तै। और वो छोरा झूठ बोलण लाग रहा है मेरे आगे, कपिल सारी रो के गया सै। उन आज तो पहले ना कही, किमे बात लगी होगी उसने जब कही होगी। अच्छा, कि वो छोरा भी भर दिया उसने, बेरा ना तो के के करेगी। अरे जितनी चुप्पी खींच रहे हैं उतना ही वा बेरा ना क्यों। अरे रहण दे, तू कोन्या सै इतनी भली, मेरे आगे ये डोंडरे करके मत दिखाया करे। चुप रहा कर तू, मैं जाणू सूं 30 साल तक तने के चीज सै तू, मेरे आगे झूठ बोल के दिखावे सै तू, एक मारूंगा कान तले तेरे। मेरे तक के मन्ने कही, यो आ गया छोरा, इससे तो सुलट, इसकी बहू तै सुलट तू। के बात हो रही है? अरे माँ, तेरे पै समझाई कोन्या जागी यो बालक है, सारी हाण मधु के गेली पड़े रहे। हाँ। थोड़ा घणा तो सोच लो, सारा घर का काम करे आगे आगे वा, सुबेरे उठे सांझ हो जा काम करदे करदे, और फिर भी थमने दिखदा कोनी, कम से कम समझा तो दे उस बहू ने। अरे तम काम ना करोगे तो और कौन काम करेगा? तम दोनों जने चार चार टाइम ठोक ठोक के खाण लाग रहे मुफ्त में, कदे कोए ठन्नी कमा के ल्याओ सै? बाबू, एक टाइम ऐसा भी था कि मैं इस घर में एकला कमाणिया था। कपिल कमाया भी ना करदा, उसका पढ़ाई का खर्चा भी मैं ठाया करदा। आज मेरी नौकरी चली गई तो मैं थमने इतना बेकार लागण लाग्या, मेरी घरआली इतनी बेकार लागण लागी। अरे न्यू कह दो इस घर तै लिकड़ जाओ, तो इस घर तै लिकड़ जावांगे हम। फिर न्यू ताने तो ना मारो कि कदे कमाया कोनी। हाँ, वाह भाई वाह। इब यो पाप भी मेरे सिर गेर दे। मैं कहूंगा, जब लिकड़ेगा के थोबड़े ले लेके इस घर तै बाहर तू। तू किसी बात करण लाग रहा है? अपनी औलाद ना इस घर तै जाण की कहण लाग रहा है? तो सारा घर खाणिया होगा, एक बालक कमाणिया होगा, न्यू क्यूकर काम चालेगा? शर्मा क्यों ना लेता यो? के तो इस घर तै बाहर निकल के किमे कमा के ल्या, और नहीं तो भाई इस घर में चुपचाप खड़ा रहा कर, जो किमे बोला वो सुन लिया करे। काम चालण लाग रहा है ना, आगे भी चले जागा। और हाथ पां तो मारण लाग रहा है, ठीक? हाथ पां मारण लाग रहा है, जहर पी रहा है यो। घर तै बाहर क्यों ना निकलता यो, कमा के क्यों ना ल्याता? कमा लेगा, धमा लेगा, सब किमे कर लेगा। काम चाल रहा है, चालण दे। तो काम चाल रहा है, तेरे बाप की कमाई तै चाल रहा है, तेरा भाई ल्याके गेरा करे इस घर में। मेरे बाप भाई तो ल्याके ना गेरते बोरी, तेरे बाप भाई हैं तो कह दे ना, वे ल्याके नाज की बोरी गेर जाएंगे, जब तेरा खर्चा पाणी चाल जा। अरे कोई बात ना, तेरी तो मैं लाख सुणूं, लाख ओटूं, तेरे ती तो खवाणा मेरा फर्ज बणा सै। पर लेकिन इसने मैं के कहूँ, यो क्यों छोटे भाई की कमाई के ऊपर घेरा घाले बैठा सै? बेशरम, नीचे मुंह करके खड़ा तू। जा, किते कुआ झेरा दिखे तो डूब के मर जा, कर ले जीवन ने समाप्त। क्यों खामखा मेरे कंधे के ऊपर चढ़ा बैठा, मेरी घिट्टी बैठ के सारे सिर का लहू पी लिया तने मेरा। कित जाके मर जा मैं? बेशरम किते का, गंदी औलाद, निकम्मा, नाकारा, आवारा। तू के कहण लाग रहा है, हैं? अरे बराबर की औलाद हो रही है, अरे उल्टा सीधा कदम ठा लिया था उसने, किमे सोचा फेर किड़ जाके पड़ेगा। अरे इतना समझदार ना सै, उल्टा सीधा कदम ठा ले। मैं तो चाहूँ सूं किमे कर ले यो, भतेरी रेल आवे जावे सै, जाके लोट जाए उनके तले पहला तकिया, हो जाए इसकी लीला खत्म है, और मन्ने भी सुख मिले, मेरे छोरे ने भी सुख मिले। ए बेशर्मो, तो माँ बेटा ने दोनों ने लजा दिया कति, मेरा घर मूधा मार दिया, ठोक दिया तुमने। लजा तो तन्ने आज मैं दी, जो आज शब्द तन्ने अपनी औलाद ती काढे ना, मन्ने तो शक होया तेरी औलाद है क्या? हाँ, मेरी तो औलाद है यार। मैं बताऊंगी भाई हीरोइन ना, खप्पर भरणी ना। आए, ए, माणस खाणी। के ज्ञान करके छोड़ेगी, खप्पर भरणी, हैं? तो जिस दिन तू इस घर में बड़ी थी ना, माणस नाश ए होंदा चाल्या सै। मैं न्यू कहूँ, एक तो ऊंची ना बोल्या करे, तू आज जवान कोनी हो रही, तू बूढ़ी हो रही है। तमीज तै बात करया करे, तेरे छोरे की बहू हूँ, किमे आड़े मैं नौकरानी कोनी, लागी धमकाण नै आके नै। है खाबड़ी, बेशरम, तन्नै छोरी का ब्याह मांड दिया, मैं जीवंदी ए मेट दी के? म्हारे नाम की तो मिटी पड़ी थी, तू उसके मरे पड़े पे कोनी आई कदे, और छोरी नै ब्याहूं कोनी, घर में बसा ल्यूं। मेरे नाम का तो उस दिन मर गया था, जिस दिन तू फेरयां में आई थी। हाँ, ये बात सै तेरी तो, तन्नै मैं सुहाई तो कोनी कदे, फिर गई मैं भी कोनी आड़े तै, तेरी बुआ थी, बस के दिखाया। हाँ, बस के दिखाया? हाँ। क्या के गुद्दड़ बस के दिखाया? क्यों? सारा ढूंढ तली में ला दिया था रे। के तली में ला दिया था रे? था के? मेरा तो सब किमे घर भरया पड़या है। के दिया था? तूड़ी आला में न्यारी करी थी, वो दिन याद कर ले। और तेरे बाप नै दे दिया, हैं? हाँ। वो भूखा भील है। मेरे बाप नै छोरी दे दी, थोड़ा दे दिया, थारा तो नंगा का भरदा ए कोनी। हाँ, ना देंदा तो ठीक था। के छोरी दे दी, अड़ंगा दे दिया यो। अड़ंगा तन्नै लागदी होंगी, मेरे बाप की तो लाडो कोडो थी। अर मेरा ब्याह का घर, आड़े कलेश ना करे, चल जा आड़े तै, जड़ै रह्या करे उड़ै। भाई रोए का मुंह ना फोड़ दूंगी। री भाभी आली, तेरे बाप नै रजिस्ट्री कराई थी इस घर की। यो शुक्र मान इस घर में रह लेण दी, ना लात मार के मेरी भाभी आली नै घर तै बाहर कर देंदी। सारा गाम ब्याहण गया था, बाज के कोनी बड़ी, आएगी के समझ में बूढ़ी। या ए तो गलती कर दी, मन्नै के बेरा ताड़ खावैगी, इस घर का नाश करेगी। एक बात बता, यो ब्याह करे सै, यो पीसा कड़े तै आवैगा, तेरा बाप देगा के? तन्नै बताणा जरूरी है? ना। हैं? और किसनै बताओगी? ले, पूछे है तो बता भी दूंगी। किल्ला बेच दिया और धूम धड़ाका तै ब्याह करूंगी मेरी बेटी का। हाय। हाँ। ये तलाकण घोड़्यां की। क्यों? ये बदमाश लुगाई बेशरम है। हाँ। ए, क्यों ढूंढ का नाश करे सै? या एकली लड़ी जामी। हाँ। छोरा तन्नै पैदा नहीं करया। हाँ। अक नाम ना चाल यार मेरे सुसरे की। मैं उसनै कह्या, एक छोरी छोरी जावणियां नै जाण के कोनी जाम्या छोरा। हाँ। अरे इतना धोखा कुकर लाग्या तेरा, इतना तो तेरा बेटा मेरा जब भी कोनी लाग्या, आज इतना किल्ला बिक्या जब लाग्या धोखा। क्यों, तेरा बाप नाम करा के गया था तेरा? छोरा तो तू खागी थी, अर किल्ले हमनै कमा के करे सै, आगी समझ में? अर यो ढूंढ बणा के दे रख्या ना, बड़न खातर, जो न्यूए कोना बण्या था। तन्नै कुण सा बणा दिया था? सारा कुछ बणाया है मन्नै, हैं? ईब कड़ै गए हुए? तन्नै न्यू कह के, हाथां पे थे वो कोट मेरा था, भी उन्नै मारी के लात अड़ाएगी तू। ओ, तेरे तलाकण का मैं थूकूं भी कोन्या, कुतरेड़ का, तन्नै के जाणो बैठना है। ना। अर वो किल्ला धर दिया, तन्नै बेच दिया, अरे ताला मारेगी के? या टींगरी का पाछा फेर के करेगी? फेर गू खा गया है। मैं तो मेरी बेटी नै ब्याह के घर जमाई राखूंगी। तन्नै अर तेरे उन दूसरे बेटियां नै फूटी कौड़ी कोन दूं, कितना जोर लगा ल्यो। ए गए खानदान की, के बोलण लाग रही सै बेशरम लुगाई, शर्मा ले, किमे गाम राम में रहणा सै। मैं न्यू कहूं, मन्नै मन्नै कह ले, मेरे खानदान नै कुछ नहीं कह देगी। आई थी ना, पैरे जाण जोगी कोन छोड़ूंगी, बिक जा, बिक जा। एक गई बीती अर किल्ला बेच दिया ना, तो मेरी भाभी आली नै पां तलै गेर के रोंद वो तो जा लिया, हाँ। जा लिया, अर इसे ठाड्यां नै दिया है, उननै टोक भी दिया ना, थारी लाश बणा देंगे। बेहूदी, न्यू तो कह्या कोनी भाई, पोती का ब्याह है, आऊं। सुणा है के? तू आड़ै के करण लाग रही सै? बाहर नै सारी लुगाई पताई आ रही सै, किमे चा पाणी, किमे पकड़ाणा उन तै रह रहा तो जा आगै नै हो ले अर चा पाणी पकड़ा दे। तो आड़ै मैं तेरी गैल बतलाण कोनी, काम सरे आई हूँ। बता, के काम? सारी लुगाइयां नै मुंह दिखाई घाल दी तमन्ना का, मैं रह रही हूँ। दे दो मेरे ते भी, के इज्जत रहेगी मेरी? माँ पे ले ले, माँ दे देगी। ना, मैं ना ल्यूं माँ पे। माँ उस तै शालू तै कह देगी, वा शालू फिर मेरे तै खरी खोटी सुणावैगी, मेरे पे ना सुणी जा। थम किमे ले रहे हो, वो ही दे दो मेरे ते तो। स्याणी, के असमंजस में फंस गया मैं तो। लाठी भीत बिचाले जाण आ रही सै। 200 रुपये ही मेरे बता। अर कदे ब्योंत होगा, कह दी बाळकां नै, उनका के मैं टूम टाम गड़वा देंगे। इब तो ब्योंत ना है। बस यही दूं? फिर सही ये, तन्नै कह तो दी यही दूं। और के जी काट के द्यां इब मुंह दिखाई में। ठीक सै, मन्नै तो शर्म आवैगी देंदी हाणी भी। मन्नै बेरा शर्म आवैगी। के सोचेगी? पर बिना कमाई कड़ तै रपिये ल्यावां अर कड़ तै टूम। के सोचेगी वा बेचारी? अक एक जिठानी नै तो इतना दे दिया, अर एक नै बस 200 रुपये। तो और रपिये कड़ तै ल्याऊं मैं, हैं? किसनै मारूं, किसकी घेटी पकड़ूं, जो रपिये ल्याऊं? घणे सारे रपिये दे द्यां उसनै, जो अपणा नाम ऊपर हो जा। ना होणा अपणा नाम ऊपर, चाहे यो घर नाम करवा दे। तन्नै बेरा नहीं इस घर में किसकी चालै है, केवल शालू की अर कपिल की। अपणी कोई इज्जत कोनी, कोई वैल्यू कोनी। ठीक सै, यही पकड़ाऊं फिर, और किमे रास्ता भी तो कोनी। रास्ता के रह रहा था, रास्ता तो मैं काढूंगा। जिब्बे बात बनेगी, ना तो आड़े घुट के मरना पड़ेगा आपां नै, और किम्मे कोनी। अरे बाबू भी उस्से की मेर ले, वे बात कही है बाबू नै तो मेरे ताईं। सब में पीसा आला आदमी बढ़िया लाग्या करे। हाँ, सही कहे स्याणी, पीसे हो तो घर का बेटा भी अच्छा, पीसे ना हो तो वो भी बुरा हो जाए। जिस तरह मैं हो रहा हूँ, कमाई गेल ही बरकत हो यार, अर कमाई गेल ही इज्जत वहाँ बन रही है। पर बाबू नू कोनी बेरा, सारे दिन एक से ना होया करे। कुरड़ी की भी 12 साल में बावड़, म्हारी भी बावड़ेगी कदे न कदे, फिर मैं बता दूंगा सबने। ले, हाथ कर दिखा। तेरे चूड़ों के हिसाब तै बनवाए थे, पर नू नहीं बेरा होंगे के, पहरिए दिखा। सोना के सा, डिजाइन में तो सुथरा लग गया। ना। तू दिखाई, मैं तो बढ़िया के गिफ्ट हो मां। ना, डिजाइन तो बढ़िया सै। यो पहर ले। और पूरे 95,000 में बने थे। मन्नै तो कह दिए थे, मैं कहा, भारी तै भारी दिखा दो भाई। ले, ये अंगूठी बनवाई थी, बनवाई तो नेप के थे। अरे, तू माड़ी कितनी हो रही जब तै देखी थी पहला। कोई ना माँ, तुड़वा के फेर करवा लेगी साइज तो। ये बता, सौ मोटी पतली सौ बात हो सै, सौ। और तमन्ना अपनी। लिखे, वो के है? दोसे तिलड़ी? हैं? तन्नै या बहू दोसे की दिखै है के? या मुंह दिखाई कह थी, पहला नेग होया करे यो तो। ब्याह में तो तेरे कोई नेग बने कोन्या थे। अरे ये भी 200 रुपये लगड़े आते हैं। तो अरे बेशरम, माँ। 200 की लिपस्टिक लगा जैसे तू, हैं? और तन्नै इसका मुंह दिखाई में 200 रुपये का, माँ क्या करेगी? आगे ब्योंत होगा माँ, जब बनवा दूंगी। कद होगा तेरा ब्योंत? टूम आला तो ब्योंत तेरा कदे भी ना होए, बिना कमाए ब्योंत ना होया करे। और सच्ची बताऊं ना मधु, तन्नै तो ठेका ठा रख्या है अक इस खानदान की माटी पलीत जितनी तेरे पै हो ना, तू उतनी करे। तन्नै दाऊ नू बेरा है, तड़कै पग फेरे खातर या अपणे घर आ जाओगी, या अपनी माँ नै के बताओगी अक मेरी जिठानी का तो इतना ही ब्योंत है, बने टाटा बिड़ला, 200 रुपये मेरे ती मुंह दिखाई में दिए। अरे थूकेंगे तेरे पै, थूकेंगे म्हारे पै। के बात होगी भाभी? होवे के थी, या है ना एक, किम्मे बढ़िया काम होंदा हो देवर, आपकी चोंच तो बीच में अड़ाओगी, फिर इसा काम करेगी, कलह माचा घर में। तो किम्मे हो भी गया होगा, किम्मे कर भी दिया होगा इसने बेचारी ने। कुछ ना होया बेटा। करया तो माँ ने था, कई साल पहले, ठीक सै, भरे खानदान में है ना, कदी लियाई भूखे नंग्यां ने, सारा माटी कुटवांदी हांडी जाई म्हारी। तो फिर भाभी किम्मे बात भी होई होगी, बताओगे किम्मे? के बताऊं देवर, है कोई टुच्ची नीत के लोग आड़े, 200 रुपये मुंह दिखाई में घाले ना, शर्म तो आती कोन्या। बस इतनी सी बात थी भाभी, तो फिर आदर मान सम्मान तो करा है। ओहो, देवर तू बालक बुद्धि से बे, तन्नै कोन्या बेरा, के लेन देन होया करे, के मान सम्मान। ये बात बता, आदर मान नै आड़ै कोई सत्संग करवा रखे, भिखारियां ती बांटे हैं। अरे ओड़ खानदान की बहू, उसकी मुंह दिखाई है, कोई जगह है उसकी भी। चल खड़ी हो, चल चल भीतर चल। आड़ै तो ये है, एक आधी और इस पर क्या जाएंगे काम की। भाभी, जै 11,000 घाल दे, जिब क्या घणी बड्डी बन जा रे। बेटा चुप रह ने, तू तो चुप रह, वा जब तो चुप होगी। इनके तो कुत्ते बिल्ली आली रोज की सै। के माँ, छोटी छोटी बातां जितनी बढ़ाओगे ना उतनी ही बढ़ जाओगी, जितनी कम करोगे उतनी ही कम हो जाओगी। तू तो समझाण जोगी है, समझा सके थी ना। अरे समझाण की मौका कड़ै देवे हैं, इब वा चली गई, उसने दो बात बताऊंगा तो, पर इसने भी तो जात पिटवाण में स्वाद आ रहा है। अरे मन्ने गूठी दे दी सोने की, अर शालू ने कड़े दे दिए थे, जरूरी थे 200 रुपये लेकर न देने? अरे इसने बेरा है के टाटा बिड़ला घर तै सै, अर इसकी बेइज्जती जरूर करेगी, पर कोन्या, मानना ही कोन्या या भी, इसने भी एड़े तेड़े में स्वाद आवे सै। एक बात बताऊं माँ, एक आदमी तै जब तीन चार बार दिन में, पूरा दिन में नू कह दे ना, अक तू पागल है, तू पागल है, तो उसका घणा नहीं ना, 20-30% तो फर्क पड़ा ही पड़ेगा। अर इसका तो तुम दो तीन जने गैल लाग रहे हो। अरे गैल कोना पड़ते, मजबूरी का सबने बेरा है। अक क्यों किसे तै के मैं कही जावा इस घर में। गैल ना पड़दे ना तो कसर भी कोन छोड़दे। बेरा कोन के हो रहा, समझाण जोगे कोनी, किम्मे कह दो एक तर बस छोटी छोटी बात बढ़ाणी लिखाणी, वा ना दे और तो भी लड़ाई करनी थी, दे दिए तो भी जूत बजाणे थमने। के मुंह मां बक्कन चले जा हैं। अरे मैं तो रोला समेटण की इतनी कोशिश करूं, इतनी कोशिश करूं, पर कोई सा भी तो ना समझते। मेरा ना नाज खां है, गू खां है। राम राम चौधरण। चौधरण राम राम, आ जाओ। राम राम। आ जाओ, बैठ। राम राम। जीता रहे। राम राम बेटी। राम राम बेटी। बैठो जी, राम राम। बैठो। ले सिर पुचकारूंगी बेटी का। हाँ। बेटी, ये चाय पानी का कर। आज सिर पुचकारूंगी। बैठ जा। उरां नै बैठो जी। ना, मैं तो बेटी आली हूँ। बैठो, बैठो, बैठो। अरे, ले, ले जा। अरे, ओहो। अरे। ठीक ठाक। दुखी दाखी तो ना होए हंतिया? ना, दुखी के होना था, मोटरसाइकिल पै आए, आड़ै उतर गए। अरे ले बस। मोटरसाइकिल पे? हाँ। गाड़ी में ना आई? गाड़ी तो कोन ल्याई बेटी। अच्छा चाची, के हो तो गई ना घरां गाड़ी? वहाँ बड्डे उते दिए तो घर की तो होएगी। वो तो कोई बात नहीं, वो है कि ना है, उन बातां तै तो। वा कोनी दिखदी गुड्डी? तैयार होण लाग री, थारी बाट देखे थी वा तो। अच्छा। अच्छा, वो तो नू थी अक कुलदीप नै लेके चल्या जावे, उन्हें बेचारे नै ऑफिस का काम आ गया। फिर मैं कहा, तेरी माँ हो, तू ही गेल चली जाइए। कोई ना, फिर मैं आगी, गेल इसने ले आई। चाची, यो है कौन? ब्याह में तो ना देख्या था यो छोरा। ये ब्याह में के जब सब पर नजर जाया करे, उरे न परे न होगा यो। ना चौधरण, या साची सै, यो आया कोनी था ब्याह में, तो मेरे भतीजे आए थे गेले। अच्छा, अच्छा। हाँ, अर ले। इसमें के ले आई चाची? बड़ा बैग भर ले आई तू तो। हाँ, ये बैग तो बेबे पहली बार आई हूँ। तेरा सूट है, इसका सूट है, तीनों मेरे जमाइयां की पैंट बुशर्ट है, हैं? चाची। चौधरण का। बैग लेण तै पहले पूछ तो लेती किस किस का लेणा है। क्यों? इसमें पूछण का के था? मैं बोळी हूँ, मन्ने इतनी उम्र उए खाई, मन्ने सारा ज्ञान है। ओहो, म्हारे घर का ज्ञान तन्ने क्यूकर सै चाची, हम किसका नेक टेला करवावांगे, किसका ना। एक बात बता, चल मेरे घर का ना तो सबका करया था, तो हक भी बना भाई मेरा होणा चाहिए, जितने भी ब्याह शादी हो। उसके घर का तो कदे किसका कोन्या करया, उसकी म्हारे गेल बराबरी क्यूकर? देख, या तो मैं कह कोनी सकदी, या चौधरण क्यां तै कोनी बोलण लाग री। जड़े लग मन्ने बेरा है, मन्ने स्याप है, तो सारयां का मेरा तीळ तागा ल्याण का हिसाब बणा है बेटी। जब बणा हिसाब है, जब उसके घर के बराबर का हमेशा म्हारा करते हो, म्हारे घर के तो लुट पिट जा है और उसके कदे 10 रुपये ना दिखावें, म्हारा क्या बराबरी होगी? फिर के बात होगी? घर पे के खड़ी सै, काम कर ले अपना जाके। पक्का बेरा था झोळे में किमे पावेगा, हट दे आई सै। सापण, ले ले सबकी में, तू ही कुंडली मार ले पे। मन्ने तो किमे ना चाहिए बेबे। तन्ने तो सब किमे चाहिए, देख हुण फिर कितना आवे। हरामजादी। चौधरण है, वो म्हारे आली छोरी कोनी दिखी, के बात है? बुलाऊं हूँ मैं। हाँ। आए, किधर आ गई है? तैयार हो थी? तमन्ना। तमन्ना, आ जा रे तावड़ी। तेरी माँ आई। राम राम मेरी बेटी। राम राम। राम राम। चाची, हाँ। देख, बता दिए तेरे क्या कि इसका किमे लाण की कोई जरूरत कोनी। ठीक सै। मेरी भी सुन ले, मैं तो जै आऊंगी ना, आए गेड़ा न्यूए ले आऊंगी, और जै तामे मेरे आओगे तो मैं न्यूए सूट बांधूंगी। और तेरा तो मन्ने बेरा कोनी, मेरी छोरी ने ना तो मैं इसे संस्कार दिए, ज्यूकर या तेरी जिठानी बोलण लाग रही है ना, जै तू न्यू बोलगी तो इनका तो मन्ने बेरा कोनी, तन्ने मैं आड़े आके गाड जांगी। लिया है चा। माँ, थम चिंता ना करो, मैं ऐसा कुछ भी काम ना करूँ जिससे थमने नाड़ नीची करनी पड़े। हाँ, देख लिए, मन्ने इसी औलाद की कोई जरूरत कोनी जो माँ बाप की नाड़ नीची करवा दे। चौधरण, क्यां ती छोह में हो रहे हो? अरे मन्ने तो मेरी बहुआं पर पूरा विश्वास है, तीनों की तीनों समझदार सै, कोई ऐसा कदम कोनी ठावे। छोह में कोनी हो रही चौधरण, यो तो माँ का बेटा बेटी ने समझाने का फर्ज होवे है। चलो, आपकी बात ऊंची करी। बेटा, रोटियां का और जुगाड़ कर दे, चलो। ना, रोटी राटी रहने दो, मैं लेट हूँ, मन्ने ड्यूटी पे जाना है। रोटी राटी तो खा के आए थे, ये ड्यूटी पर जावेगा। मखा बेटा, एक बार चलिए मेरे गेल ओड़े सी लगे। चौधरण, अपने घर की तो रोजाना खाओ, आड़े की भी खा के देख लियो, का दी बे। ना, ना, और वो पहले डाली रीति रिवाज में आ गई। मैं तो पानी तो पी लिया, पहले पानी भी कोनी पिया करती। हाँ, चौधरण। इब मैं जावां। ठीक। ठीक सै मौसी, चालां। पर वही बात सै जी, अच्छा कोना लागता, न्यू जाओ हो आप, हाँ। खड़े खड़े आए सो बस करती है। क्यों, अच्छा ना, क्या बात होगी? चल बेटी। ठीक सै बेटा, तावली आ जाइए, भेज दियो जी जल्दी, म्हारा जी ना लागे। कोई नहीं, जद ल्याण जाओगा, जद भेज दिया, हमने क्या कराना है, हाँ? ठीक सै जी। देख लिया माँ, या चाची दूसरी है मेरे खातर, पर फिर भी मेरा दर्द समझ गई। और तू, तू तो मेरी अपनी माँ है, पर तन्ने मेरा दुख कदे नहीं दिख्या। मधु, तू के सोचे है, मन्ने तेरा दुख दिखता कोना? मेरे हाथ बंध रहे हैं, मैं मजबूर हूँ, के करूँ? तन्ने भी दिखे है, हाँ, कि या बड्डे घर की है, अर कमाणिया धमाणिया कौन है इस घर में? कपिल तो है। जै कपिल अपनी कमाई म्हारे तै ना देवेगा, म्हारा खर्चा पानी तो ये ठा रहे हैं ना, क्यूकर गुजर बसर होगा, क्यूकर म्हारा बुढ़ापा कटेगा? दो टूक भी हमने हासिल होने मुश्किल हो जाएंगे। आड़े फंस रही हूँ मैं, आड़े चुप्पी सध रही है मेरी। कुछ भी हो माँ, पर इस घर में घुट घुट के तो मैं ही जीण लाग रही हूँ। बाकी सब तो अपनी जिंदगी आराम तै जीवे हैं। सारी गलती मेरी ही है, मैं गरीब घर में पैदा होगी, मेरा आदमी किमे कमांदा कोनी, जब भी तो ये दिन देखने पड़ रहे हैं मन्ने। तू इसी बात क्यों करे? अच्छे दिन भी आवेंगे। वो क्या करे ना, बुराई के बाद तो अच्छाई भी आया करे। तो चल। माँ। जै इस घर में है ना मेरी अर मेरे की इज्जत कोनी है, तो मैं रहूं कोनी इस घर में, एक लाख तै। भाई, कित जागा फेर इस घर नै छोड़ के? इस घर तै न्यारा भाई, सै कोई ठिकाणा बेटा तेरा? मेरे तो घणा है, तम बताओ, मेरे सारे पल रहे ओड़ै। तो क्यां ती छो मारे, किसने के कह दिया, नू तो बता। किसने के कह दिया? कुलदीप वाली सासू बेइज्जती करके जा रही है, हालू की। अरे बेटा, बड्डी लुगाई सै, कहेगी, इननै सुण ली, बाळकां की बातां में, बुड्ढा की बातां में, बेटा, तम गाबरू क्यों आया करो तम अपणे काम पर? बेटा, हम रहे संभाळण नै, मैं समझा दूं। अपनी छोरी मान के तो के मैं कही थी, अर माँ बेटी ती कह सकै, धमका सकै है। बता। बड्डे हैं। मन्नै यो थारा कहण की जरूरत कोनी है, ठीक सै? अर मैं लिकड़ूं इस घर तै, बहुत कर लिया थारे खातर मन्नै। भाई, मन्नै बेरा था, बहू की शिकायत हम चल लगा, इतने दिन कट्ठा रह सकै है, हो ले न्यारा, कोई बात कोनी। हाँ, तू तो अरे तेरी, अर तेरी कमाई नै अर तेरी लुगाई नै लेके तू कित्ते जा सकै है? मैं मेरे माँ बाप का चाहे कुंडी गेर के करूं अर चाहे किसे सर फोड़ के ल्याऊं रपिये, मैं मेरी माँ बाप की सेवा कर सकूं हूं। अरे तू न्यारा हुआ, तू नू कह नै कि मैं मेरे माँ बाप नै लेके न्यारा हूं, तन्नै नू बड़ी कह दी, अर लुगाई नै लेके मैं न्यारा हूंगा। तो के करूं मैं? के इंतजाम कोनी राख्या तू? अरे भाई, मन्नै तो कदे किमे कोनी कही यार, तेरी बोड़िया नै तो कोनी कही। अर तन्नै 1 मिनट में फैसला ले लिया, न्यारा होऊंगा। अरे मेरा भी तो सपना था, मैं भी तो नू सोचा करता कि हम तीनों भाई ब्याह पाछे कट्ठे रवांगे। अरे इसा के भूत बड़ गया तेरे में? भूत, भूत तो बड़ रहा है। जो लुगाई की मानेगा, जिस घर में लुगाई की चालण तो लुगाई भी तो मेरी है, किसी और की सै के? ना उसकी ना मानूं, किसकी मानूंगा? मैं मेरी लुगाई की मानूं और नहीं तो कुणबा घाणी हो ले रे। संदीप, चुप हो जा। मत नाश करे इस घर का, चुप है, बोले मत। अरे साची में कुंडी गेरनी पड़ जाएगी। हाँ, मैं गेर लूंगा कुंडी। तो ठीक। पर मन्नै थम जो थारा मुंह पै आज यो तमाचा मारण लाग रहा है, यो तो सुणन नै कोनी मिलेगी। अरे भाई, कोई ना, मैं हाथ जोड़ूं इसकी ओर तै, बेटा, घर छोड़ के नहीं जाया घर रुपया तै चालै है, पाणी तै कोनी चालता है। 10-20 रुपये कमाए अपनी मेहनत तै कर तो ठीक सै, तन्नै न्यारा होणा ना, तो दिख गया, यो गरीब नुआ बसेगा भाई। न्यारा होके? हाँ, तो तू हो ले न्यारा। तो मैं तो राजी सूं। कपिल, तू तो न्यारा हो जागा। अरे नू तो सोच ले, गाम आळे, अरे ये लोग तमाशा देखण आ रहे, के कहोंगे? शर्म कर ले किमे थोड़ी घणी सै तो। भाई, तमाशा तो माँ नै बणा रख्या है, तो तेरी सासू आके कुछ कुछ कहेगी मेरी लुगाई तै। भाई, डट जा, मैं इन सारा की ओर तै हाथ जोड़ कर बेटा, मैं गलती मानण लाग रहा, तू घर तै लिकड़ जागा, तू इस घर में रह के जागा, किते मत ना जा, छोड़ दे, भूल जा पुराणी बातां नै बेटा। बाबू, क्यां तै खामखा के ड्रामे कर रहा है ये? दो आने तेरे हाथ में हैं, जब तू कर रहा है ये चीज। अरे भाई, और के करूं, मन्नै तो न्यू दिखे ना पाछे इस घर की बिरान माटी सै बेटा। अरे इस घर के रोटी टुक्का, अरे बिजली के बिल, सब क्या के खर्चे बेटा, सब क्या है, मैं का डांगर हांड जाएंगे। होगी थारी खराब माटी। जब इसने फैसला ले लिया ना, तो जा, अपनी लुगाई नै ले जा और रह ले, कित रहणा तेरा, जा। हम तो इस घर में का हिस्सा चाहिए है, तो इस घर में का हिस्सा ले ले, घर ले ले चाहे। मैं मेरे माँ बाप नै, मेरे भाई नै, मेरे बाळकां नै, मेरी लुगाई नै लेके कित्ते भी जाके रह सकूं, पर तेरे बरगा बेटा जिंदगी में नहीं बणूंगा। कित रहोगा तू? जे मैं 100 रुपये ले रहा सै कि बात 10 का ना हो, ईमानदारी तो है, हैं? खुददारी तो है मेरे भीतर, तेरे भीतर वा भी मर रही है। इन बात का घर कोनी चाल्या करे, इन तै चाल्या करे घर यो। तो चला ले ना। हाँ। इन तै माँ बाप भी लिए, इन तै भाई भी लिए ये। जिस दिन इन भाई की और माँ बाप की जरूरत पड़ेगी, उस दिन तेरी आँख खुल जाएंगी। उस दिन लुगाई तन्नै है ना, आपे कह देगी, तेरा ठोकर मारेगी वा। इन बातां तै तन्नै चालणा भाई मेरे गेल। ना भाई, इतना भी ना गिरा हूँ अक मैं अपने माँ बाप नै और बड्डे भाई नै छोड़ के तेरे गेल गेल हो लूँ। ठीक सै, पड़े रहो सारे। भाई, अरे कपिल। बाबू, डूब के मर जा। अरे तेरी कद आँख खुलेंगी? तेरा मुंह पर तमाचा हा मार गया कि तेरा हाथ में दो आने धरूं, जिब बोले तू। इन्हें इज्जत ना चाहिए बेटा, इसने तो चाहिए नोट, ठीक, जिसके ऊपर यो सो सके, जिन्हें यो खा सके, जिसने यो पी सके। जीवंदे जागदे रहांगे ना बाबू, आ जाओगे रुपये, और दिन रात और मेहनत करनी शुरू कर देंगे दोनों भाई। उसने घमंड है अपनी दौलत पर, ठीक है, वो घमंड किसी दिन तो टूटा, घमंड तो आच्छा आच्छा का टूटा, यो तो अपनी औलाद है। देख लेंगे, क्यूकर घर चालेगा, क्यूकर घमंड तोड़ोगे दुनिया के तम। बाबू। अरे कमाणा सीखो, दो पैसे हाथ में आओगे ना, जब जाके किते किसे की आगे आंख मिलावण जोगे होवांगे। मन्ने बेरा सै ना, मन्ने दिखा है काल नाश्ता घर के सामी, सारे काम हो जाएंगे। वो है ना बाबू, अगर थमने कपिल के गेली जाणा है तो कोई बात कोनी, सोच लो कि थारे दो बेटे मर लिए, बस एक है कपिल। संदीप। जाओ थम। अरे इतना सोच सोच के भी यो बुड्ढा उसकी खातर सोचण लाग रहा है, यो बाप है। भाई। बाबू, एक बात बताऊं, जै दो कौड़ी का आदमी आके उसती किमे कह देगा ना, इसका पां तले धरती लिकड़ जाएगी, भाजा भाजा आओगा 2 दिन में, दिखा दूंगा तन्ने मैं। सोच ले, मौका पड़ा है, पर मैं मेरे दोनों बेटियां गेला हूँ। ठीक सै, आ जा। एक तो भूलण की शिकायत होगी, धर कड़ै दिया। बैग बैग करण लाग रही है, घर नै जाके अपने। थमने के लेना देना है? सारा दिन बाहर उडारी मारया करो, नुई न्यारे होए थे के अक लुगाई एकली तंग होई जाओगी। सारे घर का काम मैं करूँ, सारा दिन हांडी जांगे डग डग। तो तेरे तै किन्ने कही काम करने की? और कौन करेगा? रेस्ट करना, डॉक्टर ने रेस्ट करने की कही ना। अरे तो अपने घर जाओगी, पूरा रेस्ट करिए अपने, तेरी माँ रही देखभाल करना। ए, तेरी माँ रही देखभाल करना, नाटगी मेरी माँ। नाटगी? और करा था मन्ने फोन, नू बोली, बेटी, आड़े तेरी भाभी एक दो दिन की तो चाल जा, नू परहेज ना पूगा। बोला, तेरी भाभी जाणै है किसी से, ये खुद बाहर का ऑर्डर कर कर खा है, बोला, के कर कर खुआ देंगी तन्ने। माँ का मेरी का पैर में दर्द हो है। फिर आड़े देखभाल कौन करा तेरी? मैं तो नौकरी पे चला जाऊँ हूँ। तू, मैं नू कहूँ बताऊँ का आदमी, तू नहीं किसे लक्षणां का, तेरे दम पर न्यारी तो मैं होली, तन्ने उस दिन का मेरा नासी पानी प्या रखा है। सारा तो धंधा फिर तोड़, कम से कम का काम तो करया करती मधु, मारी कुट्टी ते तो अच्छी थी। तो ठीक सै, फिर माँ का हाथ जोड़ ले, चल के, और क्या करा? बड़ा तो जोड़ने पड़ेंगे। और तेरा राज में के है? तो और के करूं मैं? अच्छे थे वह। तो मैं बीच बताला पड़ गया नहीं बे? ठीक है, जब तू मन्ने समझा देंदा ना, स्याणी देख परिवार या चीज हो है, खुद ही अपने परिवार के खिलाफ रहा करता, मन्ने भी आदत पड़ गई फिर। तो तन्ने भी कसर ना कर ली। तो वो तन्ने लक्षण सिखाए मन्ने मेरे ते। रहण दे। तन्ने कदे परिवार में घुल मिल ना दी, तन्ने भेद दिया मन्ने हर चीज का पहले। मैं नु कहूं रहण। भाई नू सै मेरा, माँ इतना पाणी सै, भाभी मेरी तो तू मेरे काना में मेरी कमाई खा जा सै। मैं तो पाछे बोलने लगी थी। तो तू मेरे काना में बात घाल्या करती, आज भाभी नू बोली, आज माँ नू बोली। ये मन्ने कब है? सर पर ठीक सै, मैं बता दी है। स्ट्रेस ना लेगा ती भी, और ठीक सै, चल पड़ांगे अपन दोनों। अरे खिलाओगा ना तू नंदलाल तू। अरे तो फिर क्यों तू स्ट्रेस ले भी क्यों रही है तू? तू दे है। तो गलती हो गई, ठीक है, तू मान्या कर, घर चलेंगे। ना मान तो तेरी माँ फिर? मानेगी, मन्ने बेरा है, पैरां में पड़ जावांगे और तो के है। हैं, आखिरी ऑप्शन यो है, पैरां में पड़ जावांगे। अरे सामान यो कौन उठा के ले जाएगा? यो तो मैं अपना ले जाऊंगा जिस दिन, छोड़ तू, ठीक है? ये सामान तो मंगवा लेंगे पाछे, तो पहले तो बेइज्जती और करवानी थी, न्यारे बैग धर के बता ना हूँ, तो ठीक रहो। अरे भगवान ने खुशखबरी देनी थी, अरे दो दिन पहले दे दे, अरे कम से कम न्यारी तो ना हूँ, अरे मैं ये बढ़िया खुशखबरी दी। हाँ तो ठीक सै, कोई ना, तू चल कर लेंगे बात माता। अगन हो ले बे। चल। इस पां नै और दाब दे, कत्ती दर्द हो रहा है बहुत जोर का, घणी हांड ली आज मैं। गोली ले पेंडा छुट्टा। आराम। आज बैठ जा। ना बेबे, बस। क्या हो गया आज, क्यूकर जरूरत पड़ गई म्हारी? काम आई थी माँ की। म्हारे ते? हम तो गरीब आदमी, म्हारे ते हम के कर सकां तेरे ते? माँ, कर लूंगी मैं बात। आगे बेटा तम। मैं नू कहूँ थी माँ, मानू हूँ, मेरी गलती थी, मैंने थारा आदर मान ना करया, किते न किते पैसे का घमंड था। पर जब थारे ते अलग हुई हूँ ना, तो समझ में आण लगी अक परिवार के चीज हो है, उनका साथ के चीज हो है। और छोटी छोटी चीजां में हमने परिवार की कड़ै कड़ै जरूरत पड़े है। देख देवी माई, कोनी आती, हाथ जोड़ू माँ। म्हारे बस की कोनी ईब और थारी बेइज्जती हम ओट ल्यां। माँ, हाथ मत ना जोड़ो, एक बार मेरी पूरी बात सुन लो, फिर थमने अगर म्हारी जरूरत लागे तो माफ कर दियो, ना बेशक लात मार के काढ दियो, ज्यूकर हम थमने छोड़ गए थे। मैं नू कहूँ थी माँ, मैं आस उम्मीद ते हूँ इस खानदान का पहला वारिस आओगा, और अगर नॉर्मल डिलीवरी होती ना, तो शायद मेरे अक्ल भी ना लागती, मैं आज थारे स्यामी ना खड़ी होती। डॉक्टर ने नू कही है, पूरा तो रेस्ट चाहिए, परिवार का साथ भी चाहिए, के खाना चाहिए, के पीना चाहिए, मैं तो कुछ भी तो ज्ञान ना है। और माँ किमे गड़बड़ होगी तो के तू अपने आप ने माफ कर लेगी? माँ, या तो खुशी की बात है, तू दादी बनने वाली है। हाँ बेबे, अर तू भी ताई, ताई ना, बड्डी माँ। तू चिंता ना करे, मैं तेरा खूब ध्यान रखूंगी, ठीक है? कती भी भड़क ना ले, मैं हूँ तेरी गेल। तू गेल रहेगी मेरे? हाँ। मेरे तो नू ए समझ में ना आती, मैं अपने आप ने सौभाग्यशाली कहूँ, दुर्भाग्यशाली। शालू, म्हारे धोरै ऐश आराम की जिंदगी कोन्या, तन्नै सुहाण ती रपिये कोन्या, तेरी औलाद ती रपिये कोन्या, हम किसी जिंदगी देंगे तन्नै, तेरी औलाद नै? और तू किस मिट्टी की बन रही है? हर टाइम, हर वक्त इसने जिल्लत की जिंदगी देनी चाहिए तेरे ती, हर टाइम बेइज्जती करी है तेरी। और तू आज कोई बात कोनी, वो अपना बीत्या होड़ा वक्त है, उसने याद करके क्या इब भी या धोखेबाज है, इसकै अक्कल कोना लागे, मैं बताऊं तने। ना माँ, इसकी आंख्यां में साफ दिखण लाग रहा है। और माँ, तड़के का बुला, सांझ नै घर आ जा, उसने बुला नहीं क्या करे। माँ, मान जा नै, कितनी बड़ी खुशी आई अपने घर में, कर दे माफ। ठीक सै, जब थम दोनों राजी हो तो मैं क्या कर सकूं? सेवा पानी तो थमने करनी है। चल ले जाए इसने भीतर। अच्छा, चल तेरे खातर किमे बनाऊंगी। चल।